माण्हू मारे छॾींदो हिनखे हथु किथे आहे अने रुगो गोलियुनि में दड़का लॻा पिया गोलियुनि जा मां कसी ॻोल्हियांसि हीअ त फनाह कंदो सभु ख़तमु कंदो वॾो चढ़ियो आहे हिनजो भाउ मारिजी वियो आहे भाउ बि ॿाहनि जा पूत हूंदा आहिनि जो बि ॾोह न आहे हुनजो बि भाउ मारिजी वियो आहे हो छा कंदो हो बि खून कंदो तॾहिं हुनजो दिलि सही थींदो न कहिड़ो भलो आहे हुन बि हुनजो बेगुनाह भाउ माराए छॾियो न हाणे छा उहो बसि कंदो छा जहिड़ी करणी तहिड़ी भरणी भले हाणे भुगते बाबा एॾी बाह बारे छॾी अथई हाणे हिकिड़ो बि ॻोठ जो माण्हू न बचंदो वरी कीअं मुंशी मोर मां त मोर सच चवंदो आहे सच ते बीठो न अॼु ॾिस एॾे खफ़े में पइजी वियो तोखे चवंदो बाबा न मार हाणे वरी दाद बसि करे बीहंदो वॾेरा लांचर जेके तो पेर खयां आहिनि न सॼो ॻोठ तूं माराईंदे मोर त सच चवंदो आहे मुंशी मोर त सच सच त बीठो नच तूं सच कराईंदो आहे भई असां ॾींहुं राति कूड़ कराईंदा आहियूं छा हाणे जेका ॻोठ जे मथां बाह आई अथई न हाणे इन खे घटि आहे त पोइ मञींदोमांइ इहा बाहि वरी छा आहे तड़का ॿारियूं थो चई हे तड़का ॿुधींदो न वलीदाद मुल्क खे ॿारियूं थो चई हे तड़का नथो ॿुधी कीअं था लिकंदा छपंदा अचूं यार सच्चाई आहे मां मञा थो हितां वलीदाद बची हलंदो आहे मुंहिंजे ॻोठ मां वलीदाद बचे न बचे असांजी यार ई मदद अथई ख़ुदा हाफ़िज़ भाउ मरायो तो न हाणे बाहि ॿारियूं थो अचे ॻोठ ते टांडा ॾेई थो अचे मुंशीअ में ॻाल्हि कई आहे बनी ते त वलीदाद बाहि ॿारियूं थो अचे का लांचर न त इएं थिए त मां गोली जो शिकार थी वञा चाहे का मन प्यार बाबा हाज़िर हाज़िर मुंशी मोर चांहि लाइ बि मोकिलियां थो होटल वारा काॾे हो बाबा पाणी त प्यारियो टाइट सकीनो वलीदाद टाकोड़ा ॾेई छॾिया अथई मुल्क सॼे में बाह ॿारे ॾिनी अथई तोखे ख़बर न आहे छा वलीदाद टाकोड़ा छो मारिया हा यार ॿार हे वलीदाद जे भाउ खे मारे छॾियो इमदाद खे हाणे उहो टाकोड़ा न कंदो ॿियो छा कंदो उहो अचे ई पियो थो हेॾां गोलियुनि जा बाबा असांखे चांहि प्यार ईअं न थिए त गोलियूं का रोलू अची असांजे डज़ थिए असांखे चांहि प्यार बाबा बाबा निकिरो आयो गोलियूं पियो था बाबा अॻे असांखे दोस्त लॻी पिया वरी पाणी वारी चांहि खणी अचो हाणे बाबा नेकर पड़ रोलू गोलियूं जाम थी हलनी फोन हणा वलीदाद वॾी बाहि ॿारे छॾी आहे शहर ॻोठनि में हुल लॻो पियो आहे सवेरा फोन हणा ईअं न थिए त किथे मूंखे गोली हणी मारे वेठे मुंहिंजो नालो आहे वॾेरो लांचर ख़ान हिन खे का ख़बर न पई आहे छा त वॾे लांचर ख़ान जी
कहिड़ी देह में जेको आहे घुमी सघां थो